तकसीम हम कभी भी बर्दाश्त नहीं करेंगे। इट्स वेरी सिंपल। गद्दारों पे लानत बरसती रहती है। दहशतगर्दी था कन, फाशिस्ट था मरिन, हिते उहे हथियारनि जो कारोबार था कन, हिते वो चर्च था खपाइनि, सिंधी समाज में ग़लति जेको आहे उहे सिंध न देसूं मर्द देसूं सिंध हुकूमत का कानून साज़िब कयो जेके भी 1954 खां बाद में जेके ठाहिया आया आहिनि उन्हनि जा पूरा डोमिसाइल रद्द करे, उन्हनि जा पूरा शनाख्ती कार्ड रद्द करे, ॾेन वधीक ॾे पंहिंजे वापसि मोकिलियो। सिंध हाणे यकूब कानून आहे। बाकी जीएम सैयद आहे आज़ादीअ जो इमाम। दहशतगर्द अफगानी जेके अफगानिस्तान खां अची केपीके खां अची कोयटा खां अची करे असांजी सिंध जे अंदरि कारोबार कनि था, हितां पूरा डोमिसाइल ठाराइनि था, हिते पूरा शनाख्ती कार्ड ठाराइनि था ऐं हालत इहा आहे त असांजा उन्हनि हाणे बच्चा बि खाइण छॾे पिया आहिनि। शहीद बिलाल मुंहिंजे ॾोठनि जी लोठनि जो हिकु आहे छा। अफगानी पठान असांजो मुतालबो आहे कि अफगानी पठाननि खे वापसि मोकिलियो कयो वञे। इहा दहशतगर्दी जी क़ौम आहे जेकी सिंधियुनि माण्हुनि जे रुमाल बढ़ाए सिंध ते कब्ज़ो करणु चाहे थी पई, पर हिननि जेको सिंध थी वई आहे हाणे कॾहिं बि पठाननि खे हिते असां बर्दाश्त न कंदासीं।